दी बाल्टी में पानी दी पर दी छोड़ दी हम पानी छीन ले छोड़ दे तो कुल और रोवे ना पानी भूल मत कुल तो नहीं मर गया कुल राज हो गई मत तो हमार दी का ना ना रादी हो गई अरे कोई देखी तो का कोई कोना दी का आगु पाहु ना लड़का दू गो थोड़े हो खेलन धोती बोलती तू हां दी हम रख ले दी चौकी बिछवाई तो अरे हमला मारा का करते हैं बाबा कोनो बात नहीं है पाहु ना लड़का में कोनो अंतर ना होखेला असम में ठार के दमाद हनी करे के पड़ला चल हमने खेतियों कइले बालो अच्छा रखिए हिरावा स्नान कर ठीक बा देखिए हम आउट जल्दी से ले बिछवाई फोन करी के हां बालो अभी चपल बिछा लेबे तो बिछाई खाना पीना के बोल दिया बनो सब कुछ रेडी बा खाना पीना बोल दिले बनी कुन्नू हां हो गेलो आ तो समय कह दे तनी बाद में बनी दूधवा खोला के छोड़ देबो सही ना ठीक है बा नो ठीक बा आ देखो तो तनी देखी आ पानी के व्यवस्था सोन करी मई को रोकवा दी देखो फोन हो कहां बानी से तो मैं रेडी बा हमनी के है समय देरी बा हेलो हेलो अरे पापा गोल लगता नहीं खूब आनंद रहे मस्त रहे अरे कहाँ बानी समय महाराज अरे आगे बन जाए पुलिया बिया टेढ़ा की आई महाराज अभी के तैयारी बन जा रहा बस खती है खाना देना बहुत बनी गइल बा हाँ पुलिया तो आ गई बन जा ठीक न आई देरी मत करी अब वो ये वाले पूछे कि 3 गो रास्ता बा कौन रास्ता हो दरिया वो पक्की रोड पे धना ली रहा स्कूलवा से बगल से अरे 3 गो आई एगो माने कि दाएं अब एगो बाएं घुमती है जो मोट ढलाई बा एगो कलवा बाटे सरकारी उजे से घूम जाई रहा ठीक बा ठीक बा ठीक सो चलिए श्रीफल के फेना बा एगो ठीक बा तन के सागवा पड़ के मावते बनी आवत नहीं आई देखो जो भी गाड़ी ताला मार ले हां कौन दिक्कत है महाराज ये गाड़ी कोई छुई जानते क्या लोग बड़ा आदमी होता है कहीं अब हुआ बोलो पाहुन पाहुन कुछ दो का बिछाई आप पानी जो सर ले तो बैठ जा तो बैठ जा सब हो गया सब और सब कोई दिक्कत ना भइला एगो कुर्सी यहाँ के दी सब है बैठा के ठीक बा बैठ ठीक है कुर्सी को दे ना बबुआ कुर्सी को दे नहीं बैठी तब अरे रह के बैठी ना महाराज बैठी रहू मार बैठी ठीक है दुआरे है पूछल गई जान तनी लेट हो गया हमनी में आवे में तनी से अथी भइल चली होला का करो ओहो में तनी गाड़ी जोन बिया तनो अरे मामूली लगन बा बड़ा जाम रहला जी बहुत हां बहुत जाम रहे 1 घंटा जाम फंसल नहीं है और सब कोने सुनाई समाचार सब ठीक बा ठीक है न वो पानी पी से पहले ओकर बाद कोनो बात और सब बाल बच्चा पढ़े ठीक बा न सब ठीक बा पियो लो ले लो ठीक बा दांत ठीक बा नु हम दांत अभी ठीक बा अब कोनो बात नहीं कर दांत में कोनो दिक्कत नहीं है ठाई हई हई बबुआ हई हां की बबुआ एक पाउन है पाउन हई राउर तो पाउने समय काम कराओ तने घर में वहां सब आई न सब तो पानी पियाई न सब काम धंधा कुछ कोई न सब खेतियों के लेबन सब यहाँ कंपनी के सामान अच्छी लखा रही ना अपन घर लखा अपन समझ के रही ना अपन मतलब सब दमादो के मन काम करा के समय बड़े दामाद हमने के घर लखा रखी न जा एमे का शिकायत बा ना देखो नहीं माने और तू बबुआ बुआ नहीं खेलो ना ये के कम तक कर रही तो बबुआ छुट्टी उठ ना मिलल हम लोग के ना छुट्टी आई फगवा में देखिए वो काम करी अरे ने पी दे जा पंचायत ना आप सुनी अब चाह मत बुलाई एगो काम करी कि लड़की के बड़ा तनिक देख जा हम हां कौन के सलाह में शरबत घोरवा दी ना देखा पानी पी रहे नु अब रह दी ठीक के शरबत। ना ना पानी पीना ठंडा बहुत बढ़िया पानी बा आ लड़किया के बड़ा देख लिया थोड़ा दे
आगे कार्यक्रम कर जान तैयारी कराई भन दे ठीक नो चाचा को मीठा खाली से रे एकदम कुछ ना खाली बुझी तैयारी करी बाबूजी हाँ। चले के चल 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 के चल बबुआ चले चल जान तनी समय के घड़ी बड़ा दिक्कत बनो चली अभी जो द्वार को विजिट पर करे ना ना बहुत दिक्कत भरी बात पड़ी मुझे हां आई आई चली आई और हो बबुआ आई आई देखो हां मतलब बैठ जाई आओ बैठो बैठो बबुआ बैठ बाबूजी रो बैठ आओ आओ बबुआ बैठ जा उठो हुआ देखी तनी मैंने कि बुचिया के तनी बोलाई बोलो तनी हां तनी बोलाई तनी झटके बोलाई तो देख ले कल जा पाहुन कहीं पानी निकली से अब का तो पानी पीने जाना अब ये कुछ काम आगे वाला काम कर जा बोलो तनी भन सुन दे तनी गुच्चा के लिया कहीं आओ तने मम्मी जी हां तनी चल जाओ लिया कहीं मम्मी जी हां चल जाओ जल्दीबाजी हो गई हां तनी जल्दी और याद दीजिए बैठ सबके गोड़ लगला सबको गिरला अब बबुआ जी के बैठ जवान पूछे का बा हां पूछ के संतुष्ट हो जाई तब आगे बढ़ाओ जो काम तो बोला पीछे पड़ रहा हुआ हम बाबू कुछ नहीं तो आगे आगे कार्यक्रम कर ली नो तो कर ही हम बना कनी है बुची तार नाम का पड़ी ममता कुमारी ममता कुमार पापा का नाम बुची राजू यादव राजू यादव पढ़े लू नो हाँ कौना क्लास में 10वां में 10 में कहिया माने पास बड़ी 10 नो हाँ तो 10वां पास कर गइल बड़ी नो कौना घर पास कइल हो 2020 में 2020 रात का है बड़ो एकदम टाइट बतियाओ ना डरा के सब अपना दिन बा तब अब संतुष्ट बुची कब बहन बड़ू 2 बहन 2 बहन आ फुआ हुआ एगो एगो कहाँ शादी हुई बा शादी छोड़ी शादी हम बताए तनी कौन झरू हुआ वो तो मैंने वही बुझिए सब जानकारी हुई पूरा ना फुआ का कितना मन पड़ी हाँ, अभी क दिन के लिए की हम हाँ तो शहर में रहत रहता कहाँ जानकारी तो नोड़े पूछे घूमत हो जैसे रवा पूछे का बा घुमा फिरा के जैसे संतुष्ट हो खड़ा हो जाए जा हाँ तो नोड़े घूमत हो संतुष्ट हो जाए रवा आओ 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 बैठ तेरे खाली खड़ा हो तो मैंने खड़ा बढ़ जा ठीक तो बा बुचिया सब कुछ कर लेनो हाँ हम सब कुछ सिखा दिले बानी खाना बनावे सिलाई पुराई बिनाई सब कुछ हर काम में तेज है हमर लड़की नो हाँ टेंशन नहीं खेले के बुचिया बस लजाती तनी न तो समझी नहीं रहा लजाई ना पूछ ली अच्छा ठीक बा घर ले जाए तक हो जी सारा बात पूछी घर क्यों नहीं खेला जा बबुआ हाँ बाबूजी लड़की के देख ले बढ़िया से ठीक नो ठीक है हाँ बढ़िया से देख ले फिर बात मत कहिए कही बात लड़की तो ठीक है बाबूजी ऐसा तो शादी- शादी तो हम धड़कन बढ़ गई मैंने शारू वाला बढ़िया से देख ली है सब फिर देख मत ली। कहिए कि दिक्कत कौन परेशानी भइल हम मत देखाबो है नो ठीक बा नो हाँ एकदम बिल्कुल तब ओके कह जाई नो हाँ वहाँ पर पूछो के बाद है नो कहनी हाँ कि बस तू देख ल ठीक नो जैसे कि तू जइब तू कहे लगब कि ना देखने बढ़िया से तो बढ़िया ला देख ल कोनो सर शिकायत वाली बात होके तो बता दिए ठीक नो ना ना लड़की तो हमने के देख लेनी जा लड़की तो 1 नंबर के दिया बताओ तारा बाबूजी कहने कि यहाँ तो पुरान हो देखी हन तो अच्छा वैसे उनकर आँख से कम लौकत भी बा अनु हाँ कहनी हाँ कि सब कुछ तो ठीक बा चारू ओर एकदम कंप्लीट संतुष्ट हो गई हाँ नहीं लड़की पसंद भी है लेकिन तनी एगो बात बा का बोली तनी साहब लड़किया के लिखाई के दे अक्षर बता ई कौन बड़ बात दे एगो कॉपी कलम मंगा बबुआ रोकी मांगो रोकी ले बता लिखवा तनी ठीक नो लड़की से ठीक बन ले सब देख लियो बढ़िया से सबके हां तनी पढ़ल लिखल ज्यादा बने देख ले करिए अक्षर ले भेट बाकी हां हां ना तो इधर जाम पर का बोल कलम खास से बोलो मुंह नंबर बोलो कलम भाई मनो केने कलम ही आ गई हां एकदम दे तारा लिखे कन के बुआ लेकी के दे अरे तो हम कहाँ लिखो तनी दे दे खुशी? अपन नाम गांव एड्रेस लिख तनी दे पूरा पता अपन लिखे बताओ तो देखो घबरा जा मत ठीक नो आराम से लिखत हो
पूरा कहे के पड़ी लेकिन एकदम 3 गो ट्यूशन करे ले तू द्वार पर मास्टर आ पढ़ावे खातिर मैं हाथवा का पता तो कौन जे नहीं पढ़ बाड़ू पढ़ल लिखल बटले बाड़ू तनी जानो तनी कि आदमी देखत घबरा मत आराम से लिख लिख हाँ, उहे आराम से बतिया बाटे। मैं लिख दी धीरे धीरे लिख तनी घबरा मत कोनो दिक्कत ना होई सब भैया पूजा के अपन आदमी बा लिख बढ़िया से रवा ध्यान से देखत रह सब से गलती है तो बोलब सब दम ना ना लिख जब पहले कल में तो काहे वैसन बात नहीं लिखा घबरा मत तन डेरा तिया देख के लिखिया ना ना घबरा मत लिखा लिखा तू लिखा हो गई लिखा तू डेरा मत जे खड़न बन जामनी के लिखा बढ़िया से एकदम का सोचत तारू ना ना लिखा तिया लिखा लिखा हाली हाली लिखा डेरा मत हाँ कुल आदमी देख के डेरा तरी अब जनते बने हमने के लगी बाहर जल्दी निकले के ना अब एक आदमी बैठल में ना ना पूछिए आराम से लिखो आराम से लिख घबरा मत सब लिख दिया ठीक है होगा ठीक लिख सही ठीक है देखिए एकदम फ्रेश बा बबुआ बबुआ जल्दी दिखाई बबुआ जी ले ठीक तो बा ठीक बा कोनो दिक्कत नहीं है बबुआ तनी पढ़ के सुनाओ त मैं ऊ का लिखल बा लिखल बा ठीक बता ठीक बनो हां बाबू सब ठीक बा हाँ? निकल हूं बा चारू ओर लोग के हां एकदम ओके नो कर तनी कोनो पूछूं के बा हनो ठीक है संतुष्ट हो गई सब है हाँ हाँ सब ठीक बा रवे हो गई कि बबू ना बबुआ सब ठीक बा लो ठीक बनू हाँ सब जाके जेल में सब ठीक बा सब काट कर हाँ, तैयारी हाँ। कराई नु अब बेसी करिया लेकिन हमने के जान का विचार बा का कि अभी यही घड़ी का करे के लड़की के घड़ी पूछ देते हैं हाँ? ठीक बा राउर मत अरे काम करे के का करे कुछ खाना पीना ना होई ना अभी तो लड़की के पूछ लीजिए हमनी के ठीक ना एक काम करी हाँ। दू गो रसगुल्ला खाली सब तब ओकर बाद कुछ ना एकदम अब बुझे कि आप आगे कार्यक्रम करिए तब पूछ दी बबुआ हाँ बाबूजी पूछ सब पूछिए हाथ तनिक लता जय भगवान मंगलम भगवान विष्णु मंगलम ध्वज मंगलम पुण्यकाश मंगलाय तनु हरि पाहुन चाहे कोटोरा में दही काट के चीनी डाल के ले बता चम्मच जी बाबूजी गजब हाल बड़ा सुनी 4 कोटोरा दही ले या चम्मच डाल के चीनी है सब खियाई वो काम करी अरे टाइट रही अरे सुनी बबुआ एक मिनट दही के व्यवस्था छोड़ के ठीक नो शिकायत करे बार अभी जो काम बा आगे करिया कार्यक्रम आगे के होके ऐसे कि टाइम नहीं के अब पंडित के दिन बोलो यही घड़ी अब देख लीजिए का फिर एक बाबा। जा करी जी बाबूजी यही पंडित जी के लिया कहीं तो ना ठीक है यही सर मैं तो पंडित पाहुने से करते हैं तो ये देखो तो नहीं करो कोनो बात में पाहुने से काम करते हैं सब करी ना वहाँ के हेलो हाँ रवा आवे से पहले बाहर शहर के नाश्ता पानी सब उहे न करला हां हां हेठार में कुल चलेला हां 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 दमादे समय काम कराओ जो सारा ना सारा सब कोनी हां कि पंडित जी आओ तो ठीक नो बुचिया के हां पंडित जी कराई हां बैठ उठ जा बुची खूब खुश रहो यहाँ से आशीर्वाद ला बढ़िया से ठीक है खूब खुश रहो आनंद रहो चल पिटिया ठोक पानी जी के गोल लगला चलिए बैठी पंजी महाराज जी आई बैठ बाबा बैठ कोनी हां जी बोली कि तनी जैसे कि हमने के संबंध बुचिया के शादी उदी के भइल है ठीक नो तो तनी के तनी को शुभ मुहूर्त निकाली बढ़िया से देख के दी अच्छा माने शादी करे के बा हाँ शादी उदी करे के बाद और सबे करे के बा हाँ हारे वो सभी करे के बाद जितना जल्दी में देख पत्थर ला पत्थर थोइए तो जान तनी जितना जल्दी में करूँ तो देखी तो हाँ तुम जल्दी में देखी 2021 में नु करे के बा रउआ सब हाँ जी दिक्कत मत करो महाराज के टाइम बा क्या करो हुजा जा हाँ जी तनी बढ़िया से महाराज देख ले बढ़िया दिन ठीक नो दिन तो बढ़िया बा हाँ दिन बाद 23 अप्रैल के तिलक अच्छा आ 28 अप्रैल के बारात आ दिन दिन कौन तो बढ़िया पड़ता बा। आ दिनमा कौन पड़ता दिन पड़ता एगो शुक्र पड़ता अच्छा आ ओकरा बाद मंगर पड़ता हनो बहुत बढ़िया दिन बा दिन तो बड़ा बढ़िया दिन बा बढ़िया बा एक नंबर के हमने के दिन बुझे एकदम बढ़िया बा देखी दिन तो माने बहुत बढ़िया हमारा बा जी हरदी उर्दी के दिन आओ तो देख ली तो बढ़िया लाई गाड़ी हरदी के तो हरदी के सुनी ना 26 के हरदी कर बाटे हनो हरदी के शुभ दिन 26 तारीख के बा मज दिन बढ़िया बा जी फंस याद बा बहुत बढ़िया बा महाराज जी के याद बना सब सब
तो हमनी के दिन ठीक है, रात महाराज कुल जी। कामे करत नहीं तो 2-3 कोस में ऐसा पंडित नहीं खेलो ना उम्र में। ठीक भाई वो काम करी तनी लिख के देती तो बढ़िया रहा हमनी के हां बिना। लिख के दे दे दी जा कॉपी कलम लिख दे तनी वो कॉपी कलम मंगाई ना पाहुन जी बाबूजी दी कापी कलम महाराज जी दी। ली बाबा आ, सुने ना 4 गो सूखल रसगुल्ला महाराज के खियाओ ना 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 खाली महाराज जी। ना ना सुनी ना हम आ, खाई सुनी, के दही सुनी ना, कोकरा पी खाई ली। के हम आवत नहीं दही कोकरा। दही खा के आवत नहीं सुनी ना एगो काम करी मिठाइया तनी बढ़ा के बनवा दी घरे लेके चल जी बनवाई बांध दिया पड़े से। सही हो के महाराज जी लालची बनी चाहिए। यहाँ के बहुत दूर में नाम बा। हाँ बढ़िया से लिख दे। अब हमने के हेडक ना रही दिनों देखे काम कर ले जा 3 पुतले यहाँ के जनी मन का चलता है। हनु मैंने हमके सुनले हाँ, भैया जी। बहुत पहले से। सुनी ना डेट तारीख तो लिख देनी तनी हरदी लिया के तनी मनी डाल। जितना कुछ जवार के बाबू साहब वालों सारा जन मन का यहाँ करो। हरदी तनी मनी ले ले तनी मंगा हरदी दी छिड़वा हरदी दे। तनी छिटवा दी पाहुन जी बाबूजी हरदी छिड़क के ले आई। रहेला ली दे दी महाराज जी। ते पे हरदी तनी छिटवा दी आ होइली ली होइली ले जाई तनी हरदी छिटवा के ले आई हरदी तनी छिड़क के जी ले के दो महाराज जी के। ठीक ठीक महाराज जी एक टुकड़ा दही खा ली। ना देखिए ना ना आता ना कष्ट मत करी हम गाय खाई लगते ले हमारे 5 किलो दूध करती है बात सुनी पूरी ना बा। हमनी के खाई के आइल बनी हम तेरा बस पहले एक टुकड़ा खा ली ना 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 सब ठीक है सब ठीक है अच्छा। एकदम कंप्लीट बन जा बुझी की सब ऐसे नाश्ता का करा देने के कहे के अमूर ले आई। बाबूजी हद्दी महाराज जी के ठीक बा चली ठीक है खाड़ हो जाई रही रही एक मिनट जय भगवान आ एगो रउआ ले ली भगवान विष्णु मंगलम ध्वजम मंगलम पुंजिका चलाई मंगलाय तनु हरि महाराज जी जी 500 रुपया दक्षिणा पर ठीक ना ठीक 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 हाँ? ठीक ठीक खैले ली रहू ठीक बा ना मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरु ध्वज मंगलम पुंडरीक कक्षाय मंगलाय तनु हरि महाराज जी पंडित जी को 500 से कम दिया था भाई। हाँ का करबो जो कम दी पूछे कि टूटा है हो। हाँ पंडित जी को 500 कम कर दिया ये हरी महाराज जी देखो गिरे जौन ना ना गिरी ना ना, बगली में तब डाल ठीक बढ़िया बा से। हम बाबा कहीं दे दो। चली नु हाँ हम चली नु हाँ ठीक बा एकदम चल चली चल, ठीक चल, बा ठीक बा रउआ सब करी जा चली। एकदम बिया पाहुन मिठाई उठाई बनवा दे यहाँ के। ये हां द्वारे बैठा बनवा तन मिठाई उठाई। ठीक बा जल्दी भेज तनी बाल बढ़ाइए बच्चन के ले जाई। बढ़ाइए के भेज दे हाँ। हो गए बाबूजी सातनी बबुआ मम्मी वो खिया ले जा खिया दे तनी। अरे आई महाराज अब तो हमने के समझी भैया तुमको मिल लिया हमने के कह दिन के बंजरवा सामने ना जी अभी हमनियो का उम्र बा महाराज बताओ ठीक बा जौन बबुआ बच्चे भइले जौन बाप ना ना एकदम सब ठीक है सब ठीक है खाना बन गिल बा। ठीक बा ठीक बा खाती पली द्वार ठीक बा पर। दे तो बन जाए चल बबुआ। महाराज जी गोइल बनी ठीक। हो के तन नाश्ता पानी कुल करा दिया तो बनवा तो बबुआ।